बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। Allahu Ekber, Allahu Ekber. أشهد أن لا إله إلا तो भी मस्ती कया अज असांजे बारे में आयो आहे अहिड़ो तुंहिंजो होशियार कंदासीं जो दुनिया ॾिसंदई खोलो दरवाज़ो ॾिसो था हीरा सुठो नथो करे ॻोठ वारनि ते ज़ुल्म न कर ॾाढो पछताइणो पवंदई उहो केरु आहे जेको फ़क़ीर सां उचाईंदो उन्हें के मारे दरिया जे हवाले कबो शायद तोखे वर्रा ख़बर ही ना है असांजे आर्डर खां सवाइ हिते पखी न आहे उॾंदो गोराम खान दा पिया थी इन जो अछो ॾाढो बुरो थी नहीं बुरो जो गोराम खान इन ॻोठ जो रखवालो आहे इन ॻोठ जो छपर छा आहे ताड़ा असांखे इन गरीबन खे हक़ जीअणी तां जंजाल करे छॾियो तुझे ने धमकियन जी मुखे परवाह ना है तू पंहिंजी कर बडेरा या तुझी मजाल तू तक की मुझे सरदार सा तो गलाई अरे जानो पक्की पर न हदान औजार हिट कयो रईस तवा गाड़ी में वियो ठीक है नो जानो तो बड़ी मेहरबानी फ़क़ीर सां पुॼी था वठूं फ़क़ीरा निकरण जी करे थो ये जिथे भी तहां के मिलन न ये गोलन सा सीनो परणु कजो
अचो वाह दावा तू हिते वेठो आ मां तोखे गोले गोले थकजी पियो आहियां उथ त घर हलूं अदा मूंखे मुंहिंजे हाल ते छॾे ॾे तूं घर हल मां कोन हलंदुसि घर अदा इजाज़त मां तुंहिंजो दुख सम्झां थो पर हिन वक़्तु तुंहिंजो घर हलणु ज़रूरी आहे अदा वॾा मां चयो त घर कोन हलंदुसि त बसि कोन हलंदुसि ठीकु आहे दा मां घर वञां थो पर शाम ताईं घर ज़रूरु अचिजांइ मां तुंहिंजो इंतज़ारु कंदुसि यार असांखे एतिरो परेशान न कर हाणे ऐं घर अचण वारी कजांइ वाह इजाज़त तुंहिंजे भाउ गुलशन मूंखे फ़ोन कई उथ अच हलूं आख़िर ॻाल्हि छा आहे न अदा नज़ीर मां घर कोन हलंदुसि इजाज़त तोखे हलणो पवंदो न अदा न ईअं करे बि न थींदो उथ न अदा उथ त हलणो पवंदो अदा नज़ीर मां फ़ोन कयां उथ इजाज़त जीअं सम्झायो मां ईअं ई करिणो आहे हिन ई रस्ते तां फ़क़ीर जो माण्हू ईंदो तो जल्दी करो शिकार साम्हूं आहे खबरदार न ईंदे गोह खे खणे खुटी बोले शिकारनि जा घर चलो असां गॾु अदा मूंखे थेलो पंहिंजो ॾियो मूंखे सरदार फ़क़ीरो मारे छॾींदो मूंखे ज़ुल्म न कयो अरे माठ कर ईअं ज़ुल्म न कयो साईं सरदार मूंखे मारे छॾींदो कुझु रहम जी नज़र रखो कहिड़ो फ़क़ीरो थींदो आहे जेको तोखे मारे छॾींदो साईं असांखे ज़ुल्म न करायो असां ग़रीबनि जे मथां अरे बस फ़क़ीरो भली तोखे टुकर करे छॾे ही पैसनि वारो थेलो तोखे कॾहिं बि कोन मिलंदो वीर खान मारे या खारे पर तोखे थेलो न मिलंदो निकिरे कर त क्या न सीनो परण ज़ालिमो थेलो ॾियो न त मूंखे फ़क़ीरो धाड़ेल मारे छॾींदो एॾो ज़ुल्म न कयो दाता ॾियो मूंखे पंहिंजो थेलो ॾियो कालू अचण में देर कई आहे का त गड़बड़ आहे सरदार अलाह ख़ैर कंदो अची वेंदो थोरी देर में सरदार होड़ी सो साम्हूं कालू अचे पियो सरदार मूंखे माफ़ कर सरदार मूंखे माफ़ कर छाजी माफ़ी सरदार मूंखे तव्हां माफ़ कर छाजी माफ़ी छा ॻाल्हि आहे रत छाजी आहे कुझु माण्हू हथियारनि सां मिलिया मूंखे थेलो खसे विया सरदार मूंखे माफ़ कर कंहिंखे खुटी खयो आहे जे फ़क़ीर जे माण्हुनि खां थेलो फिरियो अथई मिठल जल्दी कर जांच कर इहो कंहिं थेलो फिरियो आहे हिन खां
पर अॼु जो अॼु जांच करे तव्हांखे ॿुधायूं था त कालू असां थेलो कंहिं फिरियो आहे। छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे। इन खां त भलो हो, इन खां त भलो हो, इन खां त भलो हो छजी हाँ तूं मारे। छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे। इन खां त भलो हो, इन खां त भलो हो, इन खां त भलो हो छजी हाँ तूं मारे। छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे। ॾाढो हुए तू प्यारो मुझे दिल जो सहारो, ॾाढो हुए तू प्यारो मुझे दिल जो सहारो। कयो छो तू किनारो, छो थी वै तू मारो, कयो छो तू किनारो, कयो छो तू किनारो, कयो छो तू किनारो, कयो छो तू किनारो, कयो छो तू किनारो थी वै दिल पर धारियो। छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे। इन खां त भलो हो, इन खां त भलो हो, इन खां त भलो हो छजी हाँ तूं मारे। छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे। दिल तो सांवई लगी यारी मूसा तुझगी, दिल तो सांवई लगी यारी मूसा तुझगी। तोखे ॾाढी हुई मगी मूसा कई हुई तू ठगी, तोखे ॾाढी हुई मगी मूसा कई हुई तू ठगी, तोखे ॾाढी हुई मगी मूसा कई हुई तू ठगी, तोखे ॾाढी मगी मूसा कई हुई तू ठगी। छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे। इन खां त भलो हो, इन खां त भलो हो, इन खां त भलो हो छजी हाँ तूं मारे। छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे, छज मूंखे विसारे।
इश्क में पागल थी वियो ही बेचारो। तुझे इश्क में पागल थी वियो ही बेचारो। एजाज मिस्त्री खे बस रब जो सहारो। एजाज मिस्त्री खे बस रब जो सहारो। एजाज मिस्त्री खे एजाज रिंद खे एजाज मिस्त्री खे बस रब जो सहारो। छजी मूंखे विसारे छजी मूंखे विसारे छजी मूंखे विसारे छजी मूंखे विसारे। इन खां त भलो हो इन खां त भलो हो इन खां त भलो हो छजी हाँ तूं मारे। छजी मूंखे विसारे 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 छजी मूंखे विसारे। ख़बर पइजी वई आहे त कालूअ खां थेलो कंहिं फिरियो आहे। मांझी जे छोरन जी इहा मजाल जो कालू खां थेलो फिरियो अथनि। पैसा दे मूंखे। अरे पैसा हुजनि हा त ॾियां न। ॾिस आहिनि ई कोन पैसा। काॾा हुजनि पैसा? काॾा वण मूंखे पंहिंजा पैसा ॾे हिते। ख़र्च थी आहे वरी दाव लॻे त ॾींदो मैं। अदा कल्ह जो धा करे आए। हाणे असां इहो ई सोचूं था कल्ह जेको दाव खणी आयो पैसा तूं काॾे कया? खपी आहे खपी आहे त काॾे खपी आहे? शाम खपी आहे। अदा कहिड़ी हालत में असांखे पैसा खपनि। ठीक आहे तव्हांखे पैसा ॾींदासीं। असांजा गीदा लॻा पिया आहिनि खाली पैसा ई कोन्हनि। काॾे असां शहर घुमण फिरण वञूं पैसा ई न आहिनि। पोइ भला छा कयां? ॾींदो मैं काॾे ॾींदुसि? असां ॿियो कुझु बि नथा ॿुधाइण चाहियूं। असांखे पैसा खपनि। भला छा कयां? खणी हण सर मथे में। हाणे कुझु बि कर पर असांखे पैसा ॾे। कहिड़ी बि हालत में असांखे पैसा खपनि पैसा खपनि। ॾिस भला हुजनि त हिनमहिल जा आहिनि आहिनि ई कोन। अदा असां ॿियो कुझु नथा ॿुधायूं। असांखे पैसा खपनि। शर्म ई कोन्हे को त बाबू निमाज़ थो पियो पढ़े। निमाज़ में बि तव्हांजो हेॾो लोॾो लॻो पियो आहे। हया ई कोन्हे को। अलाह जंहिं नसीब करे तव्हांजी माउ खे अहिड़ा निभागा पुट ॼणे वई अची मुंहिंजे मग़ज़ में लॻाओ। बाबा तूं बस हाणे सदा ई दिमाग़ ख़राब कंदो आहे। दिल्ली ते बंदूक हणी कयां पूरो। अरे बस हाणे बस पी खे मारींदे। वाह तो बि असांजी उमिरि में हूंदे त कचे न कंदे हाणे वरी असांखे नफ़रत थो करे पियो। बाबा नमाज़ में मस्जिद में पढ़ पिया घर में न। हया न शर्म आहे। खुदा को सम्झायो तव्हांखे। अदा वॾा ॾिठई बाबे खे हिक ई धमकी ॾिनीसीं त कावड़ जी हले वियो। अरे थका हो जाई पी साईं ईअं कबो आहे? अरे छॾियो हिन ॻाल्हि खे अजू। थकिजी पियो आहियां। ॿ टे ज़ोर त ॾे। अदा अजू पहिरियां मूंखे पाणी त प्यार। वञ भेणा ध्यान में सुख न कोन जो को थो चए पाणी प्यार को थो चए ज़ोर जो। ज़ोर बि पंहिंजा पाण जो पाणी पंहिंजा पाण पीओ। मां हाणे हलांव थो। प्यार कंदो आहीं। हाँ मारवी मां तुझा सचो प्यार कंदो आहियां। मां तुंहिंजे लाइ पंहिंजी जान बि कुर्बान करे सघां थो। न न तूं अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर। मूंखे तो ते यकीन आहे तूं मूंसां सची मोहबत कंदो आहीं। तूं मुंहिंजी मोहबत में कुझु बि करे सघीं थो। सभु ॼाणे थी पोइ बि न टाइं थी। न मन न तूं मूं ते एतबार त कर। ही जिंद जान
तुंहिंजे हवाले आहे। मां तोसां गॾु मरण जीअण जो वचन थी कयां। पंहिंजो सॼो घर मां सजाए आयो आहियां, पंहिंजो सॼो घर मां सजाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, भली ॾिसो हार मां ठाराए आयो आहियां, भली ॾिसो हार मां ठाराए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां। सजी राह सिंगारम खणी गुल तोले सवे दोस्त बिहारम, बतियूं हणी तोले सजी राह सिंगारम खणी गुल तोले सवे दोस्त बिहारम, सजो अजो वेढ़ो मां सदाए आयो आहियां, सजो अजो वेढ़ो मां सदाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, भली ॾिसो हार मां ठाराए आयो आहियां, भली ॾिसो हार मां ठाराए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां। मिठा साईं इंतज़ार थो कयां, तो साईं सचो साईं प्यार थो कयां, तुंहिंजो मिठा साईं इंतज़ार थो कयां, तो साईं सचो साईं प्यार थो कयां, मुश्क ऐं पर मां छटाए आयो आहियां, मुश्क ऐं पर मां छटाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, भली ॾिसो हार मां ठाराए आयो आहियां, भली ॾिसो हार मां ठाराए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां। भली कार थो चवां, घचर तोखे इहो बार बार थो चवां, कतीर तवाड़ी भली कार थो चवां, घचर तोखे इहो बार बार थो चवां, तेरी प्यार वारा मां जलाए आयो आहियां, तेरी प्यार वारा मां जलाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, भली ॾिसो हार मां ठाराए आयो आहियां, भली ॾिसो हार मां ठाराए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए आयो आहियां, गुलन वारी सेज मां विछाए।
केर आयो ऐं दरिया खान जे रस्ते रोकण जी जुर्यत कीअं कई अथव? असां केर बि हुजऊं हिन में तुंहिंजो छा वञे? खुट्टीअ खयो अथई छा? त तोखे खणी आए हिते दरिया खान। असां हिन शहर जा दादा आहियूं, दादा। दादू आहीं त पंहिंजे लाइ आहीं, दरिया खान जे लाइ न। राखाना असां टई भाइर आहियूं। असांजो दस्तूर हो त खर्ची ॾे पोट बांधींदासीं, न त मटी हले वञ। जेकॾहिं मौत खां बचणु चाहीं थो हितां हलियो वञ त मुंहिंजे अखियुनि जे आॾो। ॿी सूरत में मौत मिलंदई। ऐं हा, का बि अॻिराई न कजो। शायदि तव्हांखे ख़बर न आहे, दरिया खान ज़िंदगीअ में बाज़ी हाराइण सिखियो ई न आहे। बहितर अथई हिकुर। ऐं तूं गुंडा टैक्स वठंदे? छाजो गुंडा टैक्स? रही असांजे ॻोठ में थो ऐं गुंडा टैक्स थो वठी। टई भाइर कन खोले ॿुधी छॾियो। ही चकर माफ़ कयांव थो। ॿीहर मुंहिंजे रस्ते जे साम्हूं न अचिजो। जेकॾहिं मुंहिंजे साम्हूं या मुंहिंजे रस्ते जो रोक कयव त एतिरी सज़ा ॾींदोसांव त सॼी ज़िंदगी यादि रखंदव। यंगूं ॿाहूं भञी टंटो ऐं मंटो कंदोमांव। बहितर अथव त मुंहिंजे रस्ते तां हटी वञो। भागावरी के फलो करायो कराई दो मुझे पटको धूड़। बाबा दरिया खान ना झेड़ो थी पियो। अॼु अजूअ में धकु लॻी पियो ॿार। अरे दरिया खान तव्हां सां हरू भरू वेठे थो अचो। सुधरो, खुदा खे मञो, सुधरो। बाबा जेको धक्को लॻणो हुयो सो लॻी पियो। हाणे मानी गिरव आहे, असांखे बुख लॻी आहे ॾाढी। खाऊं मानी? कमाए कमाए थकिजी पिया हो, मानी था खाओ। हलो अंदर मानी पैसा वञी खाओ। सच ॿुधाए, मुंहिंजा राज़ कंहिंखे कंहिंखे ॿुधायनि तो? ॿुधाई कान्हे ख़बर। रेस हिन वटि के असांजा ॿ टे अहिड़ा ई राज़ आहिनि जो असांजे लाइ ख़तरो पइजी वेंदो। अॼु हिनखे हिते पूरो ई करिणो आहे। हा फ़कीरा, तूं सच थो चवीं। अॼु हिनखे कयूं था पूरो। वाह सलाम खान वाह, तुंहिंजूं दाऊं त ॾाढियूं मिलियूं, पर मां अॼु अखियुनि सां ॾिठमि ऐं कननि सां ॿुधमि केॾो न सुलझणो ऐं गद्दार आहीं ऐं बेईमान आहीं ऐं मुंहिंजे ॻोठ जे माण्हुनि जो दुश्मन आहे, दुश्मन। अरेरा पंहिंजी बांह के हटा, तुंहिंजी चालाकियुनि खे सभु सम्झां थो। वरी बि चवां थो पंहिंजी बांह के हटा, न त हथ में खणी हलियो विधे।
तूं एतिरो कॾहिं खां मुड़ुसु माण्हू थियो आहीं जो वहीद ख़ान जी बाह भञी हथ में ॾींदे अच त ज़ोर आज़मायूं। तुंहिंजी इन ताक़त जो मुज़ाहिरो दुल धमामनि सां कंदुसि। यादि रखिजे अहमद, अहमद सां थोरी झड़प थी पई, बाह में धक लगी पियो थोरो। ठीक आहे सर, जेको हुकुम तव्हांजो। अचो सर। केरु आहियो तव्हां ऐं मुंहिंजो रस्तो छो रोकियो अथव? सोना साईं, मूंखे दादन चवंदा आहिनि, दादन। तोखे ख़बर न आहे त मुल्क ते दादन लखल आहे। दादन बहितर इन में अथई त मुंहिंजो रस्तो छॾ ऐं मां वञा, न त रड़ियूं करे सॼो ॻोठु गॾु कंदसि। हिते केर बि कोन ईंदई, खाली दाहू कर, कूकू कर। दुनिया खे ख़बर आहे त दादन ज्यादा केर न ईंदो। दादा जंट त आसमान ते हूंदो आहे, पर हे त ज़मीन ते आहे। दादन ओ देर छाजी आहे, खणी था हलूं से अॾे ते। छॾ मुंहिंजी गुलशन, गुलशन बचाए मूंखे, गुलशन। हथ कढो, मारी हवा हथ कढो। मां चवां थो न त गोलियुनि सां सीनू परूण करे छॾींदो मां। मां तव्हांखे हींअर ई ॿुधाईंदुसि त ड्रिजण वारो केरु आहे ऐं केरु न आहे। तूं केरु आहे असांजे मामले में चङा राई थई? तोखे ख़बर न आहे त दादन बीठो आहे, दादन। मूंखे गुलशन चवंदा आहिनि ऐं गुलशन जो वेर कारी हर ते पेर। बहितर अथव त हितां हलिया वञो। मां चवां थो त हाणे हितां हलिया वञो, मुंहिंजूं अखियूं न ॾिसण। हलिया मारी। अस्सलाम वालेकुम चाचा माजी। वालेकुम सलाम। अदा माजी छो परेशान आहे, छा ॻाल्हि आहे? अदाया वॾी ॻाल्हि आहे, ॻाल्हि न पुछ। मुंहिंजे छोरनि वॾो ॻोठारनि खे तंग कयो आहे। निभागा सुधरनि ई कोन था, चई चई बीठो आहिनि का सुधरनि का मुंहिंजी इज़त कनि। हरू भरू वीचारे दरिया ख़ान सां वेठा आहिनि। शाबाश आहे वीचारे उनखे जो मूंखे माफ़ु कयईं, उनखे बि माफ़ु कयईं। मूंखे मिलनि त मां बि उन्हनि खे सम्झायां थो, तूं बि उन्हनि खे सम्झा। अलाह भली कंदो बाबा। बाबा अलाह सम्झी ॾींदुसि। मांजी हलां थो, हाणे ॿकिरियुनि खे गाहु विझणो आहे, पाणी पियारणो आहे। मूंखे मिलनि तुंहिंजा पुट त मां बि उन्हनि खे पारत कंदुसि। अलाह भली कंदो, को परेशान थियण जी ॻाल्हि न आहे। माशाअल्लाह वॾेरे खे मौला वधाईंदो। ॾाढो सुठो वॾेरो आहे यार, माफ़ु करे छॾियईं। ॾाढी भली।
रे सनढ़ा अज फकीर के याद कयो थई हुकुम कर। फकीरा इन वात तगाड़े छोरे अहमद के ॾाढी मस्ती आ। इन जी मस्ती हमेशा लाइ ख़त्म करणी आ। ऐं इहो कमु तोखे ई करणो पवंदो। फकीरा तोखे पंहिंजी मिठाई मिली वेंदी, पर इहो कमु तोखे लाज़मी करणो आहे। रे सर तव्हां घबरायो ई न। इन अहमद खे असां अहिड़ो त ख़राबु कंदासीं पुछड़ो सॼी दुनिया ॾिसंदड़। रेस अहमद जी या मजाल जो तोसां तो खोसे। रईस हाणे अहमद न बचंदो। रेस अहमद जी या मजाल जे तुंहिंजे साम्हूं अचे। सर अहमद के सिद्धियूं गोलियूं सीने में था हणूंसि, गभा गभा करे वाह में था फटोकियूंसि। एडो इंतजार न कराईंदी कर। मां तुंहिंजी मोहब्बत में किथे मरी न पवां। मरन तुंहिंजा दुश्मन चरिया अहिड़ियूं ॻाल्हियूं न कंदो कर। मां दिल जी अॻे ई कमज़ोर आहियां, किथे मुंहिंजी दिल टूटी न पए। मारी भॼण टुटण जूं ॻाल्हियूं न कंदी कर। दिल का शीशो त न आहे जेका टुटी पवंदी। ठीक है बाबा, अॻिते तोखे इंतजार कोन कराईंदसि। हाणे भला मुस्कुराए बि सही। शेख तो सा कुर्बान कठोर दो क़यामत ताईं। जो साथ मूसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न सघंदो धार करे। तुंहिंजो साथ मूसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न सघंदो धार करे। केरा ॿुधाए तो कूड़ियूं ॻाल्हियूं, केरा ॿुधाए तो कूड़ियूं ॻाल्हियूं, तोखे छो थो मिठा बेकरार करे। तुंहिंजो साथ मूसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न सघंदो धार करे। तुंहिंजो साथ मूसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न सघंदो धार करे। केरा ॿुधाए तो कूड़ियूं ॻाल्हियूं, केरा ॿुधाए तो कूड़ियूं ॻाल्हियूं, तोखे छो थो मिठा बेकरार करे। तुंहिंजो साथ मूसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न सघंदो धार करे। दुआ कर प्यारा पंहिंजे दिलनि में हिक ॿिए लाइ जाइ हुजे। दुआ कर प्यारा पंहिंजे दिलनि में हिक ॿिए लाइ
उदास थी नने माणो अल्लाह साईं सब चंगी कंदो तुझो मुझो इहो प्यार सलामत ॾींहं क़यामत ताईं हूंदो लाहे पीरी इहे मेरा लटा लाहे पीरी इहे मेरा लटा तू वे हुसरा स्वीकार करे तुझो साथ मूंसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न सघंदो धार करे तुझो साथ मूंसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न सघंदो धार करे छो तो झुकाई नेणन माणा छो तो करी एॾो गम फिरी छो तो झुकाई नेणन माणा छो तो करी एॾो गम फिरी सिर भी तोले हाज़िर वार गो करे ॾिस तूं हुकुम फिरी तुंहिंजो मेवो आहियां तुंहिंजो ई रंगुसि तुंहिंजो मेवो आहियां तुंहिंजो ई रंगुसि मूं ते ॾिस इतबार करे तुंहिंजो साथ मूंसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न सघंदो धार करे केरा ॿुधाए तो कूड़ियूं ॻाल्हियूं केरा ॿुधाए तो कूड़ियूं ॻाल्हियूं तोखे छो थो मिठा बेकरार करे तुंहिंजो साथ मूंसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न सघंदो धार करे तुंहिंजो साथ मूंसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न सघंदो धार करे साथ मूंसां जे हूंदो रब कंदो जानी को बि न इते ही बीह रह अॻिते चुरिया न त गोलनि सां खोपड़ी उॾा छॾींदो मां अॼु तव्हांखे हिते केरु बचाईंदो के सॾु करणो अथव उन करियो मतां हसरत अची वञेव फकीरा मारण वारो मुंहिंजो रब आहे तूं छा मारींदे रे फ़क़ीरा बहितर अथई त हितां हलियो वञ न त अॼु तूं ज़रूरु मरंदे कंहिंजे न कंहिं त हितां ज़रूरु मरंदे खबरदार फकीरा तो सुठो नथो करी वाह फकीरा वाह तोखे पहिरियों बि झलियो अहिड़ा ज़ुल्म न कर तूं न सुधरे अहमद हैदर तव्हां निकिरी अचो उठो हे फकीरा ही चक्कर तव्हांखे माफ़ी आहे ॿीहर जेकॾहिं हिन वेले में आयो न बचंदो तव्हां वञी सघो था हलो हाणे मार खणी कयो अरे लॻे मारवी ओ मारवी हिकिड़ो मिंट केरु आहीं तूं ऐं मूंखे सॾु छो पियो करी मूंखे दीदार चवंदा आहिनि मां तव्हां खां हिकु ॻाल्हि पुछी सघां थो हा पुछ छा पुछणु थो चाहीं मूंखे ॾींहुं राति तव्हांजी यादि सताईंदी आहे मुंहिंजी तव्हां सां मोहबत थी रही आहे दीदार या जेको बि तव्हांजो नालो आहे मूंखे माफ़ु कजो
मां तव्हां सां न पर ॿिए कंहिंसां मोहबत कंदी आहियां। गुलाम खान भली है बाबा। देखो हाल वाल खैर में चढ़ जो रस वैद खान ॾींहों ॾींहुं तव्हांजी ज़ात में शिकायत थी अचे। महिरबानी करे मज़लूम ऐं ग़रीब ऐं लाचारनि ते ज़ुल्म करणु छॾे ॾियो, न त मजबूरन मूंखे रेस जमाल खान सां ॻाल्हाइणो पवंदो। रेस मुझे तॾहिं ते आयो आहीं तॾहिं लिहाज़ थो कयां। ॿीहर जे मुंहिंजे मामलनि में टंगड़ आई न त मां इहो विसारे विहंदुसि त तूं ॻोठ जो चङो मुड़ुसु आहीं। ठीकु आहे रेस, मां बि वॾे जमाल सां ॻाल्हायां थो। तव्हां ग़रीब ऐं मिसकिन ज़ुल्म कीअं था? तोखे मोकल आहे, भली वञी अदा वॾा सां ॻाल्हाए। दावई खान फहीद खान गोराम खान जो छा मसलो आहे? ये कहिड़ी ॻाल्हियूं पियो करे? अदा अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे का। बसि अदा इहा ई ॻाल्हि आहे, ॿी का बि ॻाल्हि कोन्हे का। सोना साईं मां काॾे बि वञा इन में तुंहिंजो छा? मां चवां थी बाह मां हथ कढ, न त सुठो कोन थींदई। सुठो थींदो या बुरो थींदो तूं छा सेखारींदी? मां चवां थी मुंहिंजे रस्ते तां हट परे, न त तूं छा कंदी? विढ़ंदी? अचे विढ़ो। शर्म अचणु खपे तव्हांखे। ॻोठी जी न्याणियुनि जा रस्ता था रोकियो। रेस नवाज़ खान इहो असांखे इजाज़त, इनखे खणी हलूं। सिधी थी हलो। छॾ मूंखे, छॾ, बचायो, बचायो। नवाज़ खान हथ कढ छोकिरीअ मां। तूं इहो सुठो नथो करी, यादि रखजांइ। ही दरिया ख़ान तोखे ज़िंदा न छॾींदो। दरिया ख़ान मूंखे बंदूक ॻोठ ॾियारी थो। नवाज़ खान छोती खुटी खड़ई फ़कीरा, तोखे मूं पहिरियों बि झलियो हो त ॻोठ जे न्याणियुनि खे ऐं मिसकीन माण्हुनि खे तंग न कर, पर तूं नथो मुड़ी। अॼु तव्हां न बचंदव। नवाज़ खान जी रस्ते रोक न कजां।
न त ही दरिया खान तोखे ज़िंदा न छॾींदो। ठीक आयो? हाँ मारी, परेशान न थी। कॾहिं कॾहिं ईअं थी वेंदो आहे। शुक्र कर इन ज़ालिम वॾेरे मां जान छुटाई। ही ॻोठ जा तव्हांखे त रत पियो वे। ख़ैर आहे मारी, हू ॾिस साम्हूं अहमद अचई थो। दरिया खान ख़ैर त आहे, छा थियो? बीठन पिया वॾेरो ऐं मो वॾेरे खे हणा पई, हिनखे लॻी वियो। हलो पटी था करायूं। काई ॻाल्हि कान्हे, तव्हां वञो। मारी तव्हांजी पटी करायूं था, हलो तव्हां। बस जमाल खान जे बादशाह जो खे। हाँ गुराम जमाल खान, तुझे भाइरनि खे मां पहिरियों बि सम्झायो त ग़रीबनि ऐं मिसकिन ते ज़ुल्म न करे। आख़िर कैसे ज़ुल्म हलंदो? गुराम खान, इन्हनि हारनि मूंखां कर्ज़ में पैसा वरिता आहिनि। कर्ज़ लाहे कोन था सघनि त यकीननि हुननि जा कागज़ मां पाण वटि रखंदुसि न। हा, जेकॾहिं तोखां बर्दाश्त नथो थिए ऐं तूं हुनजो एॾो ई हॾो खीयां त पोइ उन्हनि जा पैसा भर ऐं ज़मीनुनि जा कागज़ खण। कुछ भी थिए तव्हांखे ज़मीन जा कागज़ वापसि ॾियणा पवंदा। ग़रीब ऐं मिसकिन जे कीअं गुज़र था कनि। गुराम खान, असांजे मामलनि जे विच में टंग न अड़ाईंदो कर। बहितर अथई त पंहिंजा मामला वञी पाण हल कर, असांजे मामलनि जे विच में न अच। मरबो या मारबो, पर तको कागज़ ज़रूर वठंदुमि। अंजाम जी परवाह जमाल खान खे हूंदी ई नाहे। तोखे जेको वणे उहो वञी कर, पर हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखी छॾ, असांजे मामलनि में टंग न अड़ाए त तुंहिंजे लाइ भलो आहे। अदा वॾा, हिन जो बंदोबस्तु हाणे करणो पवंदो। ठीकु आहे जमाल खान, मां वञा थो, पर निबिड़ी खाईंदासीं। खाना खुलिया पिया अथई, जंहिंखे वणई वञी ॻाल्हि हले। हलो हलियो हुयो ज़मीन जा कागज़ वठण, मत पर कंहिं जाइ जो। अल्लाह साईं करे असांजे प्यार खे कंहिंजी बद नज़र न लॻे। असांजो प्यार हमेशह गुलाब जे गुल वांगुरु टिड़ंदो रहे। असांजो प्यार करण वारनि जे लाइ हिकु मिसाल बणिजी वञे। प्यार उहा ख़ुशबू आहे जेका हमेशह महकंदी रहंदी आहे। प्यार अॼु बि ज़िंदा आहे ऐं हमेशह लाइ बि ज़िंदा रहंदो। गुलशन, हे ज़मानो त असुल खां वठी प्यार करण वारनि जो दुश्मन आहे। प्यार करण वारनि जे लाइ खॾूं ई खोटंदो रहंदो आहे। तूं फ़िक्र न कर मारी, जेको असांजे लाइ खॾूं खोटींदो उहो हमेशह पाण किरंदो। गुलशन, असां हिक ॿिए खां कॾहिं बि जुदा कोन थींदासीं। प्यार कयो प्यार कंदा से प्यार कयो प्यार कंदा लेकिन याद का मोहब्बत में से मुर्गी सब संदा से प्यार कयो प्यार कंदा से प्यार कयो प्यार कंदा से
तस्बी यार तस्बी घोरे दिदा से प्यार कयो आ प्यार कंदा से प्यार कयो आ प्यार कंदा से ॾिजण वारा नहीं होते हटण वारा नहीं ही सिर वञे भरिजा वञे मिठड़ा मुड़ण वारा नहीं कंहिंखां ॾिजण वारा नहीं होते हटण वारा नहीं ही सिर वञे भरिजा वञे मिठड़ा मुड़ण वारा नहीं दुनिया दुश्मन थी पए पोते न हटंदा से प्यार कयो आ प्यार कंदा से प्यार कयो आ प्यार कंदा से यार तस्बी मोरे दिदा से प्यार कयो आ प्यार कंदा से प्यार कयो आ प्यार कंदा से दुनिया भली दीवार थे दुश्मन सजो संसार थे परवाह नाहे का पाण के निहदी भली निर्वार थे दुनिया भली दीवार थे दुश्मन सजो संसार थे परवाह नाहे का पाण के निहदी भली निर्वार थे सुहणन साईं इश्क जो नारो गलिय गलिय हणदा से प्यार कयो आ प्यार कंदा से प्यार कयो आ प्यार कंदा से यार तस्बी मोरे दिदा से प्यार कयो आ प्यार कंदा से प्यार कयो आ प्यार कंदा से जह प्यार कयो आ दोस्त तो चए वही तो वही उन खां पुछो चवंदो उहो सवा प्यार जे हिन दुनिया में कुझु नाहे ॿियो जह प्यार कयो आ दोस्त तो चए वही तो वही उन खां पुछो चवंदो उहो सवा प्यार जे हिन दुनिया में कुझु नाहे ॿियो प्यार इबादत आहे प्यार कफल बि परे न थींदा से प्यार कयो आ प्यार कंदा से प्यार कयो आ प्यार कंदा से यार तस्बी यार तस्बी यार तस्बी घोरे दिदा से प्यार कयो आ प्यार कंदा से प्यार कयो आ प्यार कंदा से जेकी मिलिया दुख मोहब्बत में से मुर्गी सब सांदा से प्यार कयो आ प्यार कंदा से प्यार कयो आ इश्क कंदा से प्यार कयो आ इश्क कंदा से इश्क कयो आ
दादा ने पैर रखते वजाने पैर कटे छनी सावा पैर तो कटे असांजा असांजे हथनि में चूड़ियूं पाए वेठा आहियूं। फ़कीरा तूं असांजो रस्तो छोड़ो कयो आहे असां तुंहिंजो कड़ो दो कयो आहे। ॾोहारी बि नामी गिरामी थी आयो मुंहिंजे हमरा खां जेको थेलो फरियो अथव न वो जल्दी वापस कयो। मन हाणे असां ॾोहारे थी आहियूं। ॾोह त तव्हां वॾो कयो आहे पर उन जी सज़ा तव्हांखे भोगणी पवंदी। छाजो थेलो असां तुंहिंजे हमरा खां कोन थेलो पुड़ियो आहे तोखे ग़लति फहमी थी आहे। एॾो विढ़ण जो शौक़ु अथई फ़कीरा त हथियार फिटी करे विढ़ मूंसां। दादा न तुंहिंजो इहो शौक़ु बि पूरो था कयूं ठीकु आहे। दादा ना भाग भला थे जो पुलिस अची विया हिन चकर बची विया। फकीरा ठीक आहे फ़कीरा तूं जल्द मुंहिंजे बंगले ते अच बाक़ी ॻाल्हियूं रूबरू कंदासीं। अस्सलाम वालेकुम रस जी बादशाह यो खैर। वालेकुम सलाम अच अच बाबा फ़कीरा वे जो खेलो को पिया रेस मूंखे घुराए अथव छा ॻाल्हि आहे हुकुम त कयो। फ़कीरा मुंहिंजी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। बाक़ी तोखे पंहिंजी मिठाई सुभाणे इहो कमु हर हाल में थियणु घुरिजे। ऐं हा असां बि तोसां गॾु आहियूं फ़कीरा। ठीकु आहे रेस हाणे असां हलूं था। हेलो तुझी जुर्यत कीअं थी मुंहिंजे बंगले में अचण जी फ़कीरा। बहितर थई त हितां हलियो वञ। शायदि तोखे ख़बर न आहे त दरिया ख़ान जी इजाज़त खां सवाइ हिन बंगले में पखी बि पर न आहे हणंदो। बहितर थई त हितां हलियो वञ। दरिया ख़ान अॼु तुंहिंजा ॾींहं पूरा थई। फ़कीरा गिदड़नि जी टोला ठाहे तूं मुंहिंजो शिकार करण आयो आहीं पर ही दरिया ख़ान बबर शेर आहे। बहितर अथव त हितां हलिया वञो हितां। वेलकम वेलकम दरिया ख़ान। असां बि बब्बर शींहं जे शिकार जा तलबगार आहियूं। शींहं जे शिकार करण में पाण खे मज़ो ईंदो आहे मज़ो।
चइबो इहा सॼी हरकत तुंहिंजी आहे कमाल खान। तुंहिंजी इहा जुरियत जो किराए जा चमचा वठी दरियाव खान ते हला करे आयो आहीं। तूं सम्झी सघीं थो त हितां बची वेंदे? केरु रोकींदो हिन कमाल खान खे? ॾिसां त हाणे तोखे केरु थो बचाए। अरे हाणे माण्हुनि खे सॾु कर, कंहिंमें इहा जुरत आहे? कुकू कर, ॾिसां त तोरे हाणे केरु थो अचे। मत कर दरिया खान, ॾिसां त कंहिंमें दम आहे। हाणे केरु थो अचे असांखे रोकण? शेरू, गुलाब, गुलासन। अजाब क्यों रहल थई तो उनखे घुराए वठ। अरे हिननि जे सहारे ते पियो कुॾे। हल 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 सही है। बाबा आओ तव्हांखे इनजे करे घुरायो आहे त माझी खान जे छोकरनि मुंहिंजे दोस्त फ़क़ीरे खां थेलो फुर कयो आहे। ऐं इहा बि तव्हांखे ख़बर आहे त कमाल खान जा फ़ैसिला अटल हूंदा आहिनि। आ माझी तुंहिंजे पुटनि कालूअ खां पैसनि सां भरियल थेलो फुरियो आहे। सुठो इन में अथई त उहो थेलो वापसि कर, जे न त पोइ पंहिंजे अंजाम लाइ तयारु थी वञो। सुठो कोन थींदव। सर यकीन कयो असां ते, असां पैसनि जो थेलो कालू खां न खसियो आहे। कालू कूड़ थो ॻाल्हाए ऐं असां ते एतमाद कयो। रे सर अदा दादन सोराना सच थो चए, असां ते एतबार कयो। रे सर
असांजे कालू खां थैलो खसियो मां त ज़रूरु असां वटि विकार हुजे हा असां कालू खां थैलो नाहे फुरियो रेस मां जी छोकरा कूड़ था ॻाल्हाइनि थेलो इन्हनि ई खसियो आहे रेस मां ये सुञाता आहिनि थेलो इन्हनि वटि ई आहे त हाणे मुंहिंजो आख़िरी फ़ैसिलो ऐं अटल आहे जेकॾहिं तव्हां मुंहिंजे दोस्त खे थेलो वापसि न कयो त तव्हां सां घटि न थींदी ऐं जेकॾहिं ॿीहर कॾहिं ॻोठ वारनि सां का भेड़ी तुंहिंजे छोरनि चालाकी कई त पोइ तव्हांखे ॻोठ मां निकाली ॾिनी वेंदी निकाली हाणे तव्हां सां घटि न थींदी वैसे मुंहिंजे पुटनि जी वाकई ग़लती आहे पर आइंदे लाइ ईअं न थींदो बाबा ॻोठारा बाबा नगर तयारु आहे हाणे तव्हां सभु मानी खाई पोइ हितां वञो अदाजू हू ॾिस साम्हूं शिकार पियो अचे अदा अचण जी से गो खे खुटी खणे त ॻोल्हे शिकारनि जा घर अदा तूं सही थो चवें असांजे सीने में बाहि जा ओलहड़ा था ॿरनि पिया मूंखे लॻे थो अदा दरिया खां ॾुखायल आहे दादा ना अजू हिर्स मां तव्हांखे हथ थो ॿधां त मुंहिंजी तव्हां सां का बि दुश्मनी न आहे बहितर अथव मूंखे रस्तो ॾियो त मां वञा तखां न उन ॾींहुं मुंहिंजे बाह मां रतु कढी हिमत चई मूंखे रस्तो ॾियो रस्तो इहो तकड़ि तोखे न मिलंदो हाणे छा थो चई त दुश्मनी तव्हां सां न आहे दुश्मनी त हिमल शुरू थी आहे हिनमहिल हा दरिया खान सही थो चवे हिनखे रस्तो ॾियो थो वञे वाह रे वाह दा वाह तूं भाउ आहीं त दुश्मन आहीं दरिया खान खे रस्तो ॾियूं अदाजू कढूं था कसर उन ॾियारी बचोसि अदा बस अदा बस बस अजू हलो तो हलो अचो अदा अच दा कोण थी ॾियूं को दुश्मन न अची वञे अदाजू ख़बर न आहे दरिया खान मोल आहे बचियो धक्को त हंधाए थो लॻी वियो अथसि जे मुंहुं त ॾचे मची वियासीं अदा मरे जा बचे इन में असांजो छा धक्को त ॾाढो हंधाए थो वञासीं अरे शर्म कान थो थिएव दरिया खाने खे जेकॾहिं माफ़ पिया कयो हा त छा थी पियो हा पोइ
अपो वञा जेरो आहे उनजी गादी ते विहण जी कोशिशि न कर। अरे बेहया बेशरम तो शर्म नथो अचे। पीछे हूंदे लफ़्ज़ इस्तेमाल करी। छा कया बाबा जो वड़ींदो पियो? बेहया बेशरम कम में करायो जो तोखे अलाह माफ़ी न कंदो। जो मौत पक्को ही है। मुके छा मारे मुके छाना था मारे। ही छा ही तुम्हारे जो भा जावेद आए इन्हें क्या चाहते हो? जावेद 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 की चाहते हो? जावेद की गोली क्यों? गुलशन तो हे छा कयो आहे? तो मुझे भाउ खे कत्ल करे छॾियो। तू एक खूनी आई तू। पर मारी मुझे गाल तो बुध ये खून मुंह आया क्यों? मारी तू समझने की कोशिश कर। मां चवंदी मुझी नज़रन खा हटी वञ मुझी नज़रन खा। बस मारवी बस सब्र रख। वाह गुलशना वाह, अॼु तुंहिंजो असुर रूप मां ॾिसी छॾियो। अमन तू तो मुझे दोस्त आई, तू तो मुझे यकीन कर ये खून मुंह ना है क्यों? तू खूनी आहे खूनी, ऐं खूनी मुंहिंजो दोस्त नथो थी सघे। अमन मारे मुझे गाल तो बुध। खाना तू सही तो चवे हाणे गुलशन के एहसास थींदो। दादा ने आस्ते ॻाल्हायो आस्ते, हिते के भी कन्या थव मता को बुद्धि न वञे। आस्ते काने ॻाल्हाईंदासीं, असीं के को दिलियूं था छा? हाणे कम भलो थियो, मारी ऐं गुलशन अलग थी विया। अदा अचो तो पानी हलो।
हेलो फकीरा, हाँ जल्दी कर, दरिया खाना वारन मुझे मथा हमलो कयो आहे। जल्दी पाण वारी ज़मीन में पहुच, जल्द कर बाबा, मोट गोलियूं तमामु घटि आहिनि, जल्द कर। कमाल खान है, अज तुझे जिंदगी जो आखिरी ॾींहुं आहे, याद कर वो ॾींहुं जंहिं ॾींहुं तो मूंखे बंगले मां धक्का ॾेई ॿाहिरि कढियो हो। अज तू न बचंदे, न बचंदे। असां सिंधियुनि जो शान न आहे इहो हथियार करणु। कमाल खान तो दरिया खान खे मजबूर कयो हथियार खणण ते। अज तू अंजाम ते पहुची वे। दरिया खान नवीन दौड़ा कहाँ थे आओ? खैर ताए, छो परेशान आ? दरिया खाना असांजे भाउ कमाल खान खे मारे छॾियो आहे। ठीक आहे त मां हींअर ई अचां थो। हा त जल्दी अचो। दादा ना काॾे थो भॼी? ॿी मुक़ाबिलो कर, मुड़िसां ई त। दादा ने तो नवी दे मरी पादे। पंहिंजो पाण संभाल मिठल, पंहिंजो पाण संभाल। उथ वे छरणो, उथ तुंहिंजी पटी बटी कर। हली हथ रख।
गुलशन वाह तोखे ॻोल्हे ॻोल्हे थकिजी पियो आहीं तूं हिते वेठो आहीं अदा दरिया खान बस दिलि चयो त बागरा निकिरी आयो गुलशन हौसलो रख मां तुंहिंजो दुख सम्झां थो ऐं जेकॾहिं तुंहिंजो प्यारु सचो आहे त यादि रखजांइ मारी तोॾे मोटी ईंदी परेशान न थी दरिया खान सम्झ में नथी अचे त दुश्मन मूंसां केॾी रांदि खेॾी वियो आहे गुलशन तूं सही थो चवे वाकई दुश्मन तोसां रांदि खेॾी वियो आहे पर तुंहिंजो ऐं मारीअ जो प्यारु पको आहे दुनिया जी काई बि ताक़त तोखे उन खां जुदा नथी करे सघे दरिया खान हिकु दफ़ो सिर्फ़ु हिकु दफ़ो दुश्मन जी ख़बर पइजी वञे त मुंहिंजे प्यार खे मूंखां जुदा कंहिं कयो त मां उन दुश्मन जो जीअण जंजाल कंदुसि हौसलो रख गुलशन हौसलो रख उन दुश्मन खे ॿई ॻोल्हींदासीं ऐं अहिड़ी इबरतनाक सज़ाऊं न ॾींदासीं त उहो 7 पीढ़ियूं यादि रखंदो अरे सच सच ॿुधायो त दरिया खान खे किथे लिखियो अथव हाँ सच ॿुधायो अरे सर असांखे का ख़बर कान्हे जे ख़बर पई त ज़रूरु तव्हांखे ॿुधाईंदासीं अरे वरी कूड़ थो ॻाल्हाए हाँ त कयां मौत जे हवाले अदा जो सही थो चवे असां दरिया खान खे नाहे लिकायो असां मिस्किरनि ते रहम कयो ख़ुदा जे वास्ते सर तव्हां सुठो नथा कयो हर बार असां ॿाहिरनि खे मारो था अरे आस्ते आस्ते ॻाल्हाए छो त जमाल ख़ान जी हिकु अकल सां दुश्मन जो ध्यानु ॾिनी पवंदो आहे मां कूड़ ॻाल्हायो न त तव्हांजो उहो शक कंदुसि जो दुनिया ॾिसंदी अरे सर असां पाण दरिया खान जी तलाश में आहियूं जे लधो त तव्हांखे ज़रूरु ॿुधाइबो गाए मजाक कंदासीं दरिया खान खे ॻोल्हे ॻोल्हे मारींदासीं हलो अरे बीठा छा लॻियो हलो जमाल खान जा जमाल जा हिननि ॾिठा ई कोन्हनि खे परेशान न थी आऊं तोसां गॾु आहियां मां सोचे बि नथो सघां त गुलशन इहा हरकत करे सघे थो हा अहमद हू खूनी आहे मां हिकु खूनी सां प्यार नथी करे सघां अहमद हाणे हे हथ मुंहिंजे हथ खां धार न कजां मां तुंहिंजी आहियां ऐं तुंहिंजी रहंदसि मारवी मां तुंहिंजे प्यार लाइ बासियूं हुयूं अॼु जेके पूरियूं थी वियूं ऐं तूं मूंखे मिली वई फकीरा अॼु मुंहिंजे भाउ खे मोए पूरा 5 ॾींहं थिया आहिनि 5 ॾींहं ऐं तव्हां दरिया खान खे अञा ताईं कोन सघिया आहियो अरे सर असली फिक्र ही न कर अज दरिया खान के गोले गोले जरूर मारींदासीं दरिया खान जिते बि नज़र अचेव उनखे ज़िंदा न छॾिजो जेकॾहिं ज़िंदा बची वञे न उनखे केले मुंहिंजे पेरनि में अची फिटो कजो ठीक आ रे सर वो मां हलां थो वालेकुम सलाम दरिया खान वियो बाबा गुलशन वियो बाबा वियो
दरिया खाना खेर में अचणु थियो बाबा ॿुधायो हाल वाल तव्हां कीअं तकलीफ़ कई अरे सूराम खान बस गोराम खान दरिया खान तूं घबरा न कमाल खान थोड़ो ज़ालिम माण्हू तूं ग़रीबनि ऐं मिसकिन जी जान छॾाई आहे ऐं गोराम जे हूंदे तोखे पुलिस कुझु बि नथी करे सघी मां वेठो आहियां हाणे मां एसपी सां ॻाल्हायां थो तुंहिंजी पुलिस वेझो बि न ईंदी इहो गोराम खान जो वाइदो आहे दरिया खान गुलशन तव्हां घबरायो न ये गोराम खान तव्हां सां गॾु आहे ॾिसां त तव्हांखे हाणे इहो नवाज़ खान ऐं जमाल खान छा था कनि ये गोराम खान जो वाइदो आहे तव्हांजे वार वार जो ज़िम्मेवार मां आहियां
मूं पहिरियां बि सम्झायो हो हिन ॻोठ वारनि ते ज़ुल्म न कर ऐं शराफ़त ऐं इज़त सां पंहिंजो पाण खे कानून जे हवाले कर। पर तूं अञा नथा मुड़ी। यादि रखजा फ़क़ीरा, हिननि हथियारनि खां मां तव्हां खां नथो डिॼां। आईंदह जेकॾहिं मुंहिंजे साम्हूं आया आहियो त ॾींहं जा तारा ॾेखारींदोसांव। दरिया खान अॼु तोखे हर हाल में ई मारणो आहे, छो जो तो असांजे रेस कमाल खान जो खून कयो आहे। दरिया खान तोखे अॼु मरणो आहे। ये ख्वाब ॾिसण छॾे ॾियो। ये तव्हांजा ख्वाब कॾहिं बि पूरा न थींदा। ख्वाब भली ॾिसो, ॾींहं जो ॾिसो, राति जो ॾिसो, पर ख्वाबनि ॾिसण जी ताबीर उबती थींदव। बहितर अथव रस्ते तां हटो। ऐं हा, कमाल खान ज़ालिम इंसान हो, ज़ालिम वॾेरो हो। ऐं हुन कई मज़दूरनि हारनि मिसकिननि माण्हुनि जा ज़मीन जा कागज़ात पंहिंजे कब्ज़े में कया। मजबूरन मूंखे उनखे मारणो पियो। ऐं हा, मुंहिंजी हिकिड़ी सलाह अथव त ही हथियार फिटी कयो, पंहिंजो पाण खे कानून जे हवाले कयो। मां तव्हांजी मदद कंदुमि, मां तव्हांखे जेल मां छॾाईंदुमि। पर जेकॾहिं ईअं न कयव, अॼु खां पोइ कंहिं बि मज़लूम ते जेकॾहिं हथु खयव त तव्हांजा ही ॿई हथ कटे छॾींदुसि, कटे छॾींदुसि। दरिया खान तुंहिंजे इन ॻाल्हियुनि में असां न ईंदासीं। असां हथ में चूड़ियूं कोन पायूं आहिनि। नणजा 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 यादि रखजांइ, अॼु खां पोइ कंहिं बि ग़रीब ऐं मज़लूम ते ज़ुल्म कयई त ही दरिया खान तव्हांखे ज़िंदा न छॾींदो। हट परे, रस्तो ॾे, हलो हलो हलो। दोस्त हाणे हिन दरिया खान जो बंदोबस्त कंदासीं, इनखे मौत ठाहे ॾींदासीं। अचो दोस्त। मूंखे माफ़ कजा, तूं बेॾोही आहीं। अजय मूं तोते शक कयो। गुलशन, मूंखे बि माफ़ करे छॾ। मूं अजायो तो ते शक कयो। अहमद मारी, ही दुश्मन असांखे पाण में विढ़ाए असांजी ताक़त घटि करणु पिया चाहिनि ऐं असां हाणे उन्हनि सां मुक़ाबिलो कंदासीं। मुंहिंजा दोस्त हाणे हमेशह तव्हां मुस्कुराईंदा रहो। वैसे ही बादशाही खे खैर खैर ख़बर खैर में अचणु थियो। सर तव्हांजे भाउ वहीद ख़ान गुलशन ते इल्ज़ाम हयो आहे। अहमद जेको बि मुंहिंजे भाउ खे हथु हलाईंदो न, हुनजी बांह बगल खां कटे छॾींदुसि। जमाल खान, इहा सरासर तव्हांजी नाजाइज़ी आहे। छा ग़लति आहे छा सही आहे इहो मां सम्झां थो, ॼाणा थो। तो हाणे तव्हां हलो। आईंदा जेकॾहिं पंहिंजी ज़बान ते मुंहिंजे भाउ जो नालो अथी न त इहा सिफ़ोन कटे छॾींदुसि। ठीकु आहे रईस, मां बि ॾिसां थो त वहीद ख़ान खे ऐं गुलशन खे कीअं थो वेड़ाए। तोखे मोकल आहे, तूं हाणे वञी सघे थो। मोकल आहे तोखे, हल हाणे हल।
वैसे जे बादशाह जो खैर हुजे। आज गुलशन अच वैसे तव्हां जो न्यापो मिलियो ऐं आयो आहियां। पहिरियों ऐं आख़िरी दफ़ो सम्झायां थो त मारवी सां मिलण छॾे ॾे, छो त इहा छोरी मुंहिंजे भाउ जो इश्क आहे, इश्क। वैसे मारवी मुंहिंजो प्यार आहे, उनखे मूंखां को बि जुदा नथो करे सघे। दुनिया जी काई ताक़त जुदा नथी करे सघे उनखे मूंखां। जेकॾहिं ॿीहर मां इन छोरीअ सां तोखे मिलंदे ॾिठुमि न, ज़िंदा कोन छॾींदुसि। ज़िंदगी ऐं मौत मुंहिंजे रब जे हथ में आहे, ऐं तव्हां छा मारींदो गुलशन खे? सम्झाए छॾियो पंहिंजे भाउ खे, मारवी ऐं मुंहिंजे विच में न अचे, न त सुठो न थींदुसि। वञो था या कयाम गोलनि सां सीनो परूं। हथनि में चूड़ियूं असां बि न आहिनि पातियूं। अगरि मुंहिंजे भाउ खे कुझु बि थियो त ज़िंदा तव्हां बि कोन बचंदो। हलो अच्छा हलो। अदा छोरनि जी गर्मी त ॾिसो। इन्हनि ॿिन्ही छोरनि जो बंदोबस्त करणो पवंदो। गोराम खाना तोखे दुनिया जी का भी ताकत नथी बचाए सघे। अज सॾु कर कंहिंखे जेको जो दुनिया तोखे का भी नथी बचाए सघे। नवाज़ खान रांदीगरनि जो वठी आयो आहियां गोराम खान खे मारण। गोराम खान छीं आहे छीं, ऐं गोराम खान गरीब ऐं मिसकीन जो वारिस आहे। ऐं गोराम खान हिक आवाज़ सां दरिया खान खे ऐं गुलशन खे सॾु कंदो। तूं ॻोल्हियो ई न वञे, छो त हिनजो बीजल माजिदो आहे। गुलशन दरिया खान गुलशन ऐसे गुलाम खान जो आवाज़ आहे। अच त भॼो, आवाज़ हिन तरफ़ आहे। जमाल खान के ॿुधाए गोराम खान जी ताक़त जो अंदाज़ो त गोराम खान जी ताक़त केतिरी आहे। वञ।
अहमद मूं तोखे केतिरा दफ़ा सम्झायो आहे पर तूं हिक कन खां ॿुधी ॿिए ॾांहुं कढी थो छॾी। मां तुंहिंजे धमकियुनि खां ड्रिजण वारो न आहियां। लॻे थो तूं प्यार सां न सम्झंदे, हाणे तोखे तुंहिंजे ई हथियार सां मारणो पवंदो। इहे हथियार मूंखे भलाइण ई त आहिनि। तुंहिंजो बंदोबस्त जल्द करणो पवंदो। गुलाम खान केतिरो सम्झायो मैं त मिली मुड़ी वञ पर तूं सुधरे कोन। कंहिं न कंहिं ॾींहुं पाण खे आज़ार में विझराईंदे। जमाल खान जेसी ताईं ज़मीन जा कागज़ न मिलंदा तोसां जंग आ जंग। रेस जमाल खान ज़ोर तूं बि लॻाए पंहिंजो, असां बि ज़ोर लॻाईंदासीं पंहिंजो ऐं कागज़ तोखां ज़रूर वठंदासीं। तूं ई कागज़ पंहिंजे पेरनि जे हेठां लिकाए न सघंदे रहिस। इहे कागज़ तोखां छिनी वठंदासीं। रईस हेतिरी ज़मीन अथई त बि ग़रीबनि जी ज़मीन में अखि विझी वेठो आहीं। कुझु त ख्यालु कर, कुझु त ख्यालु कर। अदा वॾा हिननि जो मिड़ई दिमाग़ घणो ख़राब थी वियो आहे। बयान हिकिड़े गोली सां पूरो। जमाल खान ज़ोर त ज़ोर पर ज़मीन जे कागज़ मां तोखां हर हालत में वठंदुमि। ठीकु आहे त तोखे मोकल आहे। तूं ॾाढ जे ज़ोर ते वठिजांइ मूंखां ज़मीन जा कागज़ पर थी पांचे मौत के दावत नहीं दे पांचे मौत के भल कलम दरिया खाना नवी नवाज खान तू घबराए न, मां अची वियो। दरिया खान आज तुझो मौत पक्का। दरिया खान दरिया खान गाला है।